गो जे द्रव्य मान आग पाइथिल तुमे मोर जामु डालिया गो कह कह मोर बांक चुलिया ए तुमे गोपी मन चर मोर भाव भोलिया गो कह कह मोर जामु डालिया कह मते हे श्रीपति होते तुम के दला मुदी केते मूसा केते जरती गो कह कह हे श्रीपति बुझाई कही बहे राधा माधव बुझाई कही बहे राधा माधव आग बुझाई कही मोर भाव भोलिया गो कह कह मोर जामु डालिया ए तुमे गोपी मन चर मोर जामु डालिया गो कह कह मोर बांक चुलिया हेले गुटे कथा मामू आजिकाली आज जेन आसीचु भाविनी आम आज आसीचु एक से उपलक्ष्य जदि जेन छुआ भी जन्म हेबा 21 दिन दे 21 करसन मामू कि 7 मास कि 10 मास भात खानी करसन जेनटा अन्नप्राशन हेनता तुम एक से बेले जार के टंका देला के सोना देला के रूपा देला के कपड़ा खणे देला के पेट साट देला जार हाते जेनटा हले जणे देला हेनता तुम एक से बेले तुमको हाथे मुदी दिला के काने कुंडो दिला के मुड़े मकुड़ी दिला के तुमर मयूर शिक्षा देला के तुमर बंशी शिक्षा देला के तुमर पादर घुंगरो हेटा केते थिला असला केनु पाई थिलो आर कपाले चमन टिका नै मारछो हेटा के व्हाट इज दिस नेला घर के जा व्हाट इज दिस नेला घर के भाग ओधा इंग्लिश जानछा ओधा उड़िया जानछो एटेन टेन आर गोली गोला मुसा रहला जानि छु बोले कहनेला व्हाट इज दिस घर के जा होय गो पैसा पतर बोल थिला देई पारमी ई मोर छुआ बेलार कथा कहबो जे कहि पारमी मामो मो नाम मते गो चोर काहे जानि मा तुमे आमे कोरी कराउ थाए मुई मोठानु आर के हे नहीं ना रे पिला तोते कथाटे पसरानी जे तू नी कहि पारे बोलु छु जे कथाटे कहमी कि नी कहे कह जहां पर छु कह सत कह तोर मा जे चुन्नीटा एबे चुरो छि छालना नी लुका मते तुई जना को छुड़ौथलु तुई चुरौ जोंगी नहीं मुई कहि जिमी मुई तोर घर के चुरौल भाई मुई त हमर हाड़े चुरासी मोर मा तोर घर के चुरे जी थिला भाई नाय गो चुरौथला जेबे छाड़ला न कि चुरो छि ताल बोलु छि बाबू रे खाली मोर मा के ठीक जानी रे बाबू आगो दुती जे ई कथा कहि देले जेगरी हां जदी कथाटा कहमी कहबु बेले निया तोर कथा मानमी तोर माइंड के जिमी जदी तोर माइंड नी बोलना मते रखबो का करनी बा नी कागो तोर माइंड तो बाबू रे कहि देमा पिलाम ठीक रे तोर बुद्धि बढ़िया আছে रे गिलासे আছে तोर बुद्धि हां मार गाड़ से आगो दे मोते दे आगो दुती मन ध्यान दे कृष्ण आगो कृष्ण बलंती सुन देई मन किरटी अठ पल्लरे निर्माण आगो कृष्ण बलंती सुन देई मन किरटी अठ पल्लरे निर्माण क्या बात समुद्र मंथनु हेला जन्म हां समुद्र मंथनु हेला जन्म और ब्रह्मा रखी थिले ब्रह्म भुवन को मोर 21 दिन जान अरे नहीं गो पपुर गो करिदा आदर
গোপপুর গো করিল আদর আর সজনী গো মতে ব্রহ্মা করিছিলে দান মতে ব্রহ্মা করিছিলে দান সমুদ্র মন্থন জন্ম হয়েছিল আর সেটা কে দিয়েছিলে মতে কে ব্রহ্মা মতে প্রদান করেছিলে আচ্ছা আচ্ছা মোর 21 সময় রে মোর কিরটি মতে ব্রহ্মা প্রদান করেছিলে আর কানা আছে কানে আগ কুণ্ডল ধুই বরির ওজন কুবের কুণ্ডল কলে প্রদান মোর কুণ্ডল দুই ভৈর ওজন কুবের কুণ্ডল কলে প্রদান মুদ্রিকা অসিরতিরে কেয়ারি আর মতে দেইছিলে ত্রিশূল ধারি রে মোর মজুর চন্দ্রিকা জান আগ সে কুমারী রানী গো কার্তিক ঠুয়ান আগো সে কুমারী রানী গো ধনরে কার্তিক ঠুয়ানি সজনী গো সে তো যশোদাঙ্কু দেলে পুণ সে তো যশোদাঙ্কু দেলে পুণ কুবের কুণ্ডল দেইছিলে মোর মুদ্রিকা মোর মতে মুদি দেইছিলে সে দেবদেব মহাদেব আর কানা আছে আগো বাবুরে অষ্টরত্ন মতে বন্দাইলে সে সময়ে শিখি চূড় বান্ধিলে অষ্টরত্ন মতে বন্দাইলে সে সময়ে শিখি চূড় বান্ধিলে বিশ্বকর্মা ঘুঙ্গুর তিয়ারিলে বিশ্বকর্মা ঘুঙ্গুর তিয়ারিলে আর সে পূর্ণমাসি হতে প্রদান কলে গো আর সে বান্ধিলে মো চরণ আর মাতা মোর যশোদা বংশী শিক্ষা দিলে আগো মাতা মোর যশোদা গো দুতি বংশী শিক্ষা দিলে আর ও ছই ব্রহ্ম পুরাণ ধন রাধে বিশ্বকর্মা ঘুঙ্গুর তৈরি করেছিলে পূর্ণমাসী হস্তে প্রদান কলে সে পূর্ণমাসী মতে বাবুরে পিঁধেইଥିଲି আর মোর মাতা যশোদা মতে বংশী শিক্ষা ଦେଇଥିଲେ আর গোটে কথা পচরেইছন কৃষ্ণ ভগবান যেন তিলক গার যেন লগাউছন সেটা কে কে বলুছন কে সেটা বি কহিদেমি এটা কে বলিছি আগো নব লক্ষ ভক্ত অগ্রে লেখা এমানে কপালে বিন্দু জানিথা মোর চৈতন্য তিলক ইয়ে তিনি গার আর ব্রহ্মা বিষ্ণু বর মহেশ্বর মোর পীতাম্বর পাঠ জান আর সূর্য দেব মতে প্রদান করিলে আগো সূর্য দেব মতে গো ধন প্রদান করিলে আর অছই ব্রহ্ম পুরাণ প্রাণ ধন বিভিন্ন পথে শরণ আগো দিদি তুমি যেন কথা পচরেছিল সেটা হেলা হ্যাঁ হেবারটা হেলা হেলা যে মুই ই কবার নি করবার ছাড়ি দিল অলগা কাহাকে দেখ মুই কবার নি করবার আগ যে নর্দি আসে নাই গোবা কে যেতে বাজে